वीडियो फिर बनावेन भेजूं। आ तीजो वीडियो, तीन वीडियो आवे, तीन तीन भेजो परा ग्रुप में। आ छोटो वीडियो छे तीजो, के अपना एड़ा पुस्तक है, आ एड़ी पुस्तक है, इयारथ गीता है, एड़ा है अपना धर्म गुरु बैठा है, आ गौ माता रा, ठीक है ना, गौ माता रा। तो माओ भाई तो भोळा भगत है गौ माता रा, आपरा सतगुरु जी उपदेश दे, आपरो सतगुरु, माओ भाई मोनो तो सतगुरु। पब्लिक ने कूं, सनातन धर्म हिंदू ने, 36 कौम और 18 आलम ने, आप मोनो तो आपरा सतगुरु हो। और मैं तो सुबह उठे और माला भगवान री फेरवो और जरूर धर्म रे मार्ग ही हेलो और सत रे मार्ग ही हेलो। और मैं अनीति नहीं करूं। और मैं सही उपदेश और सही बात करियो, संस्कारी वीडियो बनावियो तो, और खास કરીને वीडियो नहीं बनावतो, और नहीं खास કરીને रिकॉर्डिंग भेज दो ग्रुप में, पब्लिक विरोध करे, पब्लिक विरोध करे, मने हेंग दियो नहीं, मने घणा जणे आवे, मने क्यो के मावा भाई आपरे धके हाथा जोड़िए और वीडियो बंद करो परा। आप हेरता नहीं लागता ये वीडियो, तो मने दियो नहीं। पण अमुक टाइम में मूं वीडियो बनावीने आपने कोई जानकारी दूं कि आ जेतोणी उतरावणो चाहिए घड़ो માટલો। हमणे 2026 रो 2 जेठ है, उणनो टेंडर हेली रियो है। इंस्टाग्राम, फेसबुक माथे वीडियो खूब आवे। इंस्टाग्राम, फेसबुक माथे वीडियो खूब हेली रिया है कि जेठ ने पाणी पावे न, માટલો उतरावे न, उबड़ावे न, आसा गन्ना थी सोणे न, मोय लाडू नोखे न। तो जेठोणी उतरावणो चाहिए માટલો। जेठ कण में उतरावे? डोकरों ने पूछो, डोकरों ने, 80-80, 90-90 वरा डोकरों ने। पछे आपणे कोई शास्त्र में लखुलो है, कोई ओणो लावता न ओणो, घर गणनो, नातरो, जरे वो जेठ उतरावतो, वणनो घरवास करती वा लुगाई, वा बेर वेती न, वणने वा માટલો भरीन आवती। के तो मोड़ हत्यान हाथ, थारे ओंगणे मरूं, और नेतर के आ માટલો उतराव। जरे पछे वो માટલો उतरावता, कोई मेणो देता, तो वा लुगाई जाती तो कोई। और अणी कहानी तो अलग है। पछे માટલો भरीने आने डोकरा ने पूछो ने कहानी पूरी हजमावी आपने। तो आ માટલો जेठ ने उतरावणो चाहिए, जेठो ने उतरावणो चाहिए। यार, कोई दिमाग है कि नहीं है? गाया भेळो गावन भाई, कोई नागी भी नासे भी तो पण भेळी बीजी री नासनो। तो थोड़ो ध्यान राखो, आ शब्द मने शोभा नहीं देतो, भूल चूक क्षमा करजो माता बहनों और भाइयों। आ शब्द मारे नेरियो परो, अण वास्ते मूं क्षमा चाहूं। पण एम है कि कोई नास्या भेळो नहीं नासातो, गाया भेळो नहीं गवरातो। कोई तो गाळ गावतो वे, तो वण भेळी ओपो थी गाळ गवराए परी। कोई माता है, बहनों है, बेन बेटी होपड़ती वे तो कोक बोलतो वे गाळ, तो वण भेळो गाळ नहीं बोलाती। तो एवी रीते ध्यान राखो, जेठोणी માટલો उतरावणो चाहिए, जेठ ने उतरावणो चाहिए। और पाणी पावणो है तो गायों ने, कूतरों ने, कीड़ियों ने, जनावरों ने, अणों ने परब बोध दो, सग दियो, हवा मोटी, भगवान रो भजन करो। अपने दाता श्री भगवती बाई, सेंडा धाम पद्माराम जी और अपना धर्म गुरु दयाराम जी महाराज शिकारपुरा, कोई भी गुरुदेव रा आदेश नहीं आया।